Audio Jungle. Audio Jungle. आज आपणे खेड गामे माईती बापू चलगो जेन आज तीन दन वेगे आणि तिसरे दनेर निमतेती भजनेरो प्रोग्राम। रात भरेती भजन चालू छ, बोलेवाळ व्यक्ता बरेशे छ, वेळ कमी छ, न कमी वेळेर माई जास्त बोलेर छ। संत महात्मा कच, जितनी चाबी भरी है राम ने, उतना ही चले खिलौना। जीवन जे मनक्या जन्मेन आय छ, ऊ मरेवाळो छ, मोत अडळ छ। बेस भ्या, वेळ कमी छ आपणे कन। भगवान की, जगदंबे मातेश्वरी की, गुरुवर्य बाबू सिंह जी महाराज की। आजो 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 रे सेवालाल, गुरु म रंग लागो रे, आजो आजो। आवाज थोडीशी। आजो रे सेवालाल, गुरु म रंग लागो नी रे। ए आजो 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 रे सेवालाल, गुरु म रंग लागो रे, आजो आजो। हे आजो रे हीरालाल, गुरु म रंग लागो नी रे। ए तारे गुरुन ओटवाऊ को तो। काले म कुडी बाया मेलताणी को तो। कत नींद लेरो रे बाबालाल। गुरु म रंग लागो रे, आजो आजो। ए भाई। आजो रे हीरालाल, गुरु म रंग लागो नी रे। ए तारे गुरुन बाया ओटवाऊ को तो। ए वाह भाई, वाह भाई, वाह। हा। काले म कुडी बाया मेलताणी को तो। कत नींद लेरो रे हीरालाल, गुरु म रंग लागो रे, आजो। आजो रे लाल, गुरु म रंग लागो नी रे। ओ सेवादास महाराजेन प्रार्थना कररे छा। ए सेवा भाया, शाबास। तू को तो गोरमाटीन म होटो आयवाळो छू। हा। रोहिदास, हा बरा। जेरो अधिकार ए भांडा पर छ। हा। जेर अधिकारेती आपण गाजरे छा, बोलरे छा, ओ सेवादास महाराजेन प्रार्थना कररो छू। हा। ए भाया, हा। सेवादास महाराज केन गो तो, केसुला नई गोरा मोरायू को तो। वा, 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 वा। जनाती समाज तार काढरो छ पतो। तुळसे खोळा म बेटो रे हीरालाल। गुरु म रंग लागो रे, आजो आजो। वा, वा। ए आजो रे लाल, गुरु म रंग लागो नी रे। ए तारो समाज खोळा म रेवाळो। गोरमाटीन तारो रूप कोनी करो। कोण फसा नाकी रे बाबालाल। गुरु म रंग लागो रे, आजो आजो। ए आजो रे लाल, गुरु म रंग लागो नी रे। ओ, असे तराती सेवादास महाराजेन प्रार्थना किदे। आणि हा, आपणेन एक भजन बोलेर छ। साधू संत के, की खरे देव कलागो जगेर माई याडी आणि बाप छ। कहा की वंदुरो उपकार फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। याडी बापेर उपकार फिटेनी, उपकार। कारण भजन को, फिटेनी उपकार कोण याडी न बापेरो रा। अरे फिटेनी उपकार कोण याडी न बापेरो रे। ए भिया फिटेनी उपकार कोण। फिटेनी उपकार। ए नऊ महिना नऊ दन पेटे वगाई। अरे वा वा। नव नाडीरो तो दूध भराई। नव नाडी दूधेरी धावर। अरे फिटेनी उपकार। ओ भजन को फिटेनी उपकार। ए छोरा, तोन कलागो याडीन बापेरो। पछ याडी किदी काई? नऊ महिना नऊ दन पेटे वगाई। हातळीर फोडा नाही आला दिवा गाई। नऊ नाडी दूधेरी धावर तोना। अरे फिटेनी उपकार। ए बचपणे माई तार घण किदी सोई। बच पाणी किदी तारे सारू धने माई। धाटी धाटी हिंडर लार लाओ रसोना। अरे फिटेनी। ए काम किदी दन भर। तार झोळी उहालाई। हात पग धोन तोन काटे वटाई। तारो किदी रे सणगावर सोना। हो, ई उपकार कलागो याडी बापेर छ। याडी दनभर काम करेर नंतर ऊ छोरा जर रोयो तो गोदे मा पाडेवाळ ऊ याडी छ। शाबास। अन ऊ याडी कती कती वृद्धाश्रमेर माई खारी छ। करताणी संत महात्मा के, डुबते धन न देखे डोळा म्हणून कळवळा येत असे. कारण शेवटेर चरणे भजन को, संस्कार दिनी तोन पाव वाटाई. याडी बापे बिना रे देव कधी छेई। मेरो बाबू सिंग करला सावर। फिटेनी उपकार। हो, जय सेवालाल, जय सेवालाल।